जना कडाशा सांड के लागो, ए सेवा भाया, अतेती आंग मन काळ मोटो दिसारो छ। हा। आ 900 घरेर वस्ती छ, भील लोक, चोर लोक छ। वा, वा, वा। जनार काळेर माई सेवा भाया, भगवाने श्री केनच कोनी छोड़े रामसिंग महाराज। जोण अब काई छोड़ी। अब छोड़ दी काई आपणेन चोर? अब तो घेरन लच। अरे देवेश्री मनक्यान लुटना के। छेनी आपण कवडी वात छ। हा, करताणी ग्रासा सांड के लागो अतेती होटो फेर। हा। निताळ मार जीवेन धोको वे जा, धोको। जना सेवा भायान वाटो ई जगदंबान म सरुज मा केन वतायो तो तरी मानी कोनी। वा, वा। अने मलके मलान फसायरो न आचो लागरो छ। करताणी नो जगदंबान हाक माररो छ, हाक। मारो। पगु पड़ू ए मार दुर्गा याडी। बोल, बोल। ग्रासा केरो मन लगायो लाडी गोडी। हा, हा। होटो फेरला केरो अतेती गावडी। हा। कना लादू ए अवडी मोट तांगडी। जाओ। तारो पगो पड़ू ए जाला मुखिया। तारो पगो पड़ू ए जाला मुखिया। जना सेवादास महाराज, ओ ज्वालामुखी जगदंबान हाक मारो, ए याडी। वा, वा। म तो तोन सरुज मा को तो झापासुरान, सुरा सादेन फसा मेली छी तू करन। हाय। तरी मानी कोनी, आज मार ग्रासा मन विगमेर वाणी वतायो छ। हा। अतेती गावडी होटो फेर केरो छ। वा, वा। एवढा भला व्यवहार, म होटो कना लादू कना? जना जगदंबा होत ते हाजर वेगी। ए सेवालाल, हा। ए खडखावणेर काई सांभळरो छी रे तू? वा। तारे लार मा आवडी भली जगदंबा। सारी देशेम मारो नाम छ। हा। तरी ए खडखावणेर सांभळन तू आत छावणी तांबलेन बेटो छी। हकाल के लागो अतेती गाव।